इंस्पेक्टर जा सूती आहिनि इन करे कोशिश करे रहिया आहिनि त फरियादी ॾोहारी थी माई खड़ो त ॻाल्हाइण अचई थो ऐं जेको घर में रहाई वेठी उहो छा थी रिश्ते में ॿुधाए न या तुंहिंजी धीउ सां इंस्पेक्टर बस माई बस इंस्पेक्टर तुझे बारे में शायद मूं सही ॿुधो हिकु मां ते हथ खणंदे तोखे शर्म नथो अचे उहा बि शहीद मुहाफ़िज़ जी मां ते मां तो चवां निकिरी वञ आई से गेट आउट अम्मा हुन तरफ़ आऊं तव्हां खां माफ़ी थो वठां ऐं भरपूर कोशिशि कंदुसि त तव्हांजे पुट जा कातिल जल्द गिरफ़्तार थियनि महिरबानी एसपी साहब काश सॼो पुलिस डिपार्टमेंट तव्हां जहिड़ा ईमानदार सां भरियल हुजे त असांजे मुल्क में न ॾोह रहे ऐं न ॾोहारी बाक़ी ॿियो को कमु हुजे तव्हां हाज़िर आहियो बस हिकिड़ी गुज़ारिश आहे त मुंहिंजे पुट जा अञा कातिल गिरफ़्तार न आहिनि अम्मा मां तुंहिंजे पुट जे कातिल जी तस्वीर 24 कलाक पंहिंजे फाइलनि में खयो थो वञा इंशाल्लाह त जल्द गिरफ़्तार थींदो तस्वीर छा एसपी साहब मां तस्वीर ॾिसी सघां थी हा हा अम्मा छो न इंस्पेक्टर किथे आहे फाइल कहिड़ी मां हूंदी जेका पुट जे खूनीअ जी तस्वीर ॾिसी होश में रही सघे चाचा अम्मा खे संभाले घर वठी वञो जी एसपी साहब पर असां उम्मीद कयूं था शहबाज जे कातिलनि खे गिरफ़्तार ज़रूर कजो ज़रूर कजो इंस्पेक्टर शहबाज चओ उन मज़लूम मां जो पुट चओ उन मासूम बेकसूर भेण जो भाउ चओ शेर मां तो तोखे असली हकीकत ॿुधायां शहबाज जे क़त्ल में मुंहिंजो हथ कोन्हे को सरदार अकबर खान जो हथ आहे मूंखे माफ़ कर मां शरीफ़ माण्हू आहियां मुंहिंजो को बि ॾोह कोन्हे मूंखे बख़्श कर तुंहिंजो ॾोह इहो आहे त तो मुंहिंजी जीजल माउ मुंहिंजी अमड़ खे ऐं शहीद मुहाफ़िज़ जी माउ खे रुसवा कयो आहे तुंहिंजो हिसाब किताब केरु ॾींदो तूं ॾींदे तूं न शेर
मालिक वाह हाय हाय मुंहिंजा रब साईं इज़राइल जे मुंहं मां बचायो अथई मालिक साईं मुंहिंजा मालिक को पिस्टल खणी अचिया का कलेक्शन खणी गोली हलिया हेॾो का त मुंहिंजा मालिक दुश्मन आया कासा आया शुक्र थे मालिक अल्हम्दुलिल्लाह वञा को पीर मुर्शिद ई का देगड़ी लाया शुक्र थे मुंहिंजा मालिक शुक्र अल्हम्दुलिल्लाह हाँ न खूनी शेर मौत खां लिकण ऐं बचण नामुमकिन आहे बात करे शेर हाजरा मां तुझे दर्द के समझा तो इन्हीं तुझे दर्द में भी कुदरत वारे जे तरफा तुझे लाइ भलाई हूंदी भेण बेशक अदा कयो मोहम्मद कुदरत वारे ऐं हुन जे प्यारनि जा कौल बि इहे चयल आहिनि त बलांद करण खां माफ़ करण ई बहितर आहे भेण हाजरा मौला अली मुश्किल कुशा जो कौल आहे दुश्मन खां पलांद न वठिजे ऐं पंहिंजे दुश्मन के माफ़ करे छॾिजे इन्हीं माफ़ करण में भी वॾी बहादुरी आहे मक्खन तुझे लाइ आंदो आहे ऐं हा मच्छी बेर हे त तोखे वणंदा आहिनि ऐं मूंखे ख़बर आहे त तूं मखण जो आशिक़ आहीं मां तोखे पंहिंजे हथनि सां खाराईंदसि बियन में इहा ख़राबी आहे वारनि वांगुरु छिकिजी था अचनि आहिनि पसंदि छो चक त कोन पातो मुंहिंजो खिलाईंदी पंहिंजे हथनि सां थी कराई न यकीन कर मथो एॾो थो अचे हा ये न मर्दन वांगुरु ॾिसजांइ हाणे कीअं औरतुनि वांगुरु थी खाराए मर्दनि जो खाइण ॾिस हीअं थींदो अथई हिते रखी हे ॾिस हा एतिरा गिरा नंढड़ा नंढड़ा गिरा ॿार खे थी खाराए हे ॾिस बी आहे न बीह के अधु मोन कटिबो आहे हेॾो वांदे में सोचो त मां एॾो प्यार मां खणी आई आहियांसि त मूंखे बि पंहिंजे हथनि सां खाराईंदो पर लॻे थो तुंहिंजी मूंसां दिलि न आहे हिन मखण सां दिलि आहे एॾो प्यार सां खाईंसि थो
ॼण मां हुन जे अॻियां कुझु बि न आहियां। ॻाल्हि ॿुध, हिन मखण सां मूंखे प्यार आहे, खीर सां बि प्यार आहे, धीअनि सां बि प्यार आहे। ऐं मूंसां तूं त मुंहिंजो सुहिणो मिठड़ो मखण मां चूं मखण। ही मखण त तुंहिंजे साम्हूं कुझु बि न आहे। कानूनी कार्रवाई त कान थी।
इंस्पेक्टर वीचारो सरकारी पेटी में आराम थियो। हाणे वरी ॿियो ईंदो, पुलनि ते फूल सजाए ईंदो। 2 साल जांच हलंदी, 3 साल ख़बर पवंदी त असां वारा छोरा ॿई ॾोहारी निकिता। ऐं सरदार अकबर खान पोड़ी हाजरा जे केस में 20 साल सज़ा कटींदो, पर ख़बर पवंदी सरदार अकबर खान 5 साल बि कोन हलियो, वीचारो मरी वियो। न सिजावल तूं चरियो हुई, बेअकुल हुई। चुप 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 चुप, कम पहिरीं कंदो हुई, सोचींदो वरी पोइ। जावल तूं जज़्बाती आहीं, जज़्बाती ऐं जज़्बाती फैसला ग़लत हूंदा आहिनि। बस मां तव्हांजो घणो ॿुधो, हाणे केरु कोन ॻाल्हाईंदो। हाणे रुॻो ॻाल्हाइणो न आहे, सोचणो न आहे, करणो आहे। ऐं मूंखे ख़बर आहे त छा करणो आहे। नथर समझी वियुसि यार, हाणे जेको थींदो उहो जग ॾिसंदो। मां सम्झी वियो आहियां, भला अथई तूं कंदई अधे भेड़ीअ में ऐं चाढ़ो ई कोन्हे को। तो जहिड़ो पहलवान पलांद करे सघे थो, छो तुंहिंजो कद बुत लॻी बि पहलवान तो, शापर बि वॾा अथई, वाह वाह कम सफ़ा ॻावा थी विया। बलाम थींदो, सराम थींदो, दुश्मन जो अहिड़ो असर थींदो, दुनिया ॾिसी ॾकंदी। सिजावल खान जंहिंखे बि पंहिंजी अखि ॾसे, उन खां ज़िंदगी कसींदो। गुहाड़ीअ खे तेज छो थी करे? मां हिनखे रोज़ तिखो कंदी आहियां, पंहिंजी भाउ जे क़त्ल जो कंध लहण लाइ। अदा हिनखे ॾिस हिनखे पहिरें ई वार सां हिनजे साह वारी जॻह कटबी या न। ॾिस अदा ॾिस हिनखे। मुझी भेण, ये गुहाड़ी तुझे भाव जे कातिल जो कंठ जरूर लुढ़ंदी। तू छा कयो? वो त आहे ई चरी, पर तू त सियाणो आहीं न। इन कर न मैंने रत के वाड़ने
वहण ॾे हिन रत खे। इन रत जे वहण सां शायदि कुझु अज़ालो थी वञे ऐं मुंहिंजी भेण जी दिल जी बात हल्की थी वञे। भेण जो तो वॾो ख्याल अथई ऐं मुंहिंजो थोड़ो बि एहसास कोन्हे तोखे। तोखे ज़ख्मी ॾिसी करे मुंहिंजी दिल ते छा गुज़रियो आहे इहा तोखे ख़बर आहे? जरी मूं तोखे चयो मुंहिंजो पीछो छॾे ॾे मुंहिंजो पीछो, छो त मुंहिंजी मंज़िल मौत आहे, मौत। अरे चरिया मूंखे पंहिंजी ज़िंदगीअ जो तूं हिकिड़ो लम्हो ॾे, उन लम्हे जे सहारे मां पंहिंजी पूरी ज़िंदगी गुज़ारे छॾींदसि। चरिता तूं आई? हा मां आहियां चरी, पर मूंखे चरियो तुंहिंजे प्यार कयो आहे, मां तुंहिंजे प्यार में चरी थी वई आहियां। चल चल चलिए दुनिया दे हुस्न कुड़े, चलिए जिथे दुश्मन है दुश्मन की धक होए। के रही तू? मासी मां ही त शेर आ। शेर असां खां वधीक को शेर आहे छा? हा सोटरा ही उहो शेर आहे जंहिंखां मूं शाहबाज़ जो खून करायो। सुठो थियो एजाज खान जो तू हिते मौजूद आहीं। पर तो असांजा माण्हू छो मारिया आहिनि? अकबर खान जीअरो त मां तोखे बि न छॾींदुसि। तोखे तलाश हुई न पंहिंजे पुटनि जे कातिलनि जी। खूनी शेर। हाँ तू? हाँ मां शायद मुझे सोने रब मुझे गुनाहन जो अजालो करण लाइ अम्मा हाजरा जे घर में पनाह वठण आई। अकबर खान तहां ॿिन्ही खे मौत जी निंड सुम्हारण खां पोइ शायद मुझे गुनाहन जो अज़ाब थी वञे ऐं मां आज़ाद थी वञा। माई याद रख जाए इन सफर महीने जी 29 तारीख़ अंगारे जो ॾींहुं
मां हिन अमानत खे पार पढ़ाए वठी वेंदुसि ऐं हा कन खोले ॿुधी छॾ घोटनि जूं ॿ जोड़ियूं आणींदुसि उन्हनि ॿिन्हिनि घोटनि मां तो हिक खे पंहिंजो न्याणो चूंडजाए ठीकु आहे न मालिक साईं हिन न्याणी जो भाग भलो कजे हलो मां हलो ॾिसो छो था हलो इहो तुंहिंजो ख़्वाब कॾहिं बि हक़ीक़त कोन थींदो। तो खूनी शेर जो खून मुझे आता दी दो मुझे आता जान प्यारी अथई त हिन घर जो कॾहिं रुख न कजे। तुझे चाहण न चाहण सां कुछ भी कोन थींदो ऐं जेको तोहे नओं पंहिंजो पुट कयो आहे उन खे बि हथनि में गुलनि सां भरियल थाल ॾेई बिहारे छॾिजांइ असांजी भली कार लाइ राहनि में गुल छटे असांजे मथां अदा साईं हिन न्याणीअ जो भाग भलो कजे हथ पर कर मुंहिंजी धीअ खां आई सिजावल जंहिंखे बि पंहिंजी अख ॾसींदो आहे उन खां ज़िंदगी ॾसींदो आहे माली मूंखे हार घुरजनि छो जो मुंहिंजा घोट था अचनि गुल खपा न माली मुंहिंजा घोट था अचनि शेर जेको कम मूंखे करणो हो त शेर करे वियो वञ कम सफ़ा गावा करे वियो गावा ॾुख बि थिए थो अनवर खान जहिड़ी भगल कोडर पई आहे वरी रोवां वाह जो मुंहिंजो रोड़ा ॼण फुर पई थी थिए रोड ते पर माण्हू चवनि था हा ॾुख थियो त रोवणु ज़रूरी आहे ओ मुंहिंजा कुंदर अदा भेड़ी मूंखे ॾाढो ॾुख एतिरा ॾींहं तूं जेरो कीअं हुए भाउ वरी मरण में देर छो कई जरा आराम कंदे दिलि चवंदी घुटो ॾेई मारे छॾिजांइ अदा भेड़ी मुंहिंजी भेण ते जेके ज़ुल्म कई अदा भेड़ी उहे मूंखे कोन विसरंदा न मूंखां न मुंहिंजे वॾनि खां अदा भेड़ी ओ तो जड़े भेड़ी खां भीख भली अॼु घणनि ॾींहंनि खां पोइ सुख सां सुम्हंदुसि अदा भेड़ी सोटा सोटा
मां तो तोखे अॻु में ई चवां पियो तुंहिंजी का बि हैसियत कान्हे। अदा अदा मूंखे तूं एतिरो रुॻो ॿुधा तोखे कहिड़े फुलतिरू मारियो आहे। मुझे हमरा के उठा मां तुझे साहन पड़े छड़ी तो ॿुधाए थो तू बि पहलवान आहीं पर वो शेर पहलवान आयो न वो सॼो कमु करे विया। तो जो इन सिजावत जे मथां काज़ा है कौन छड़ी दो साए न बने न पौड़ी के उन छोड़ी के छड़ी दो। पूनी शहर जा वांटेड वाला पॉम्फलेट लगी गया सर सारे कोर्ट में पॉम्फलेट हड़ा छा मैटर तो वही लिख रहा था ना जो मु तव्हांखे चयो। जी सर हाणे न पूनी शहर खे ख़बर पवंदी काॾे भॼी काॾे भॼंदो। ले शहीद पुट जा सब कातिल मारे आयो आहियां। अच्छा हाँ बड़े बाक़ी हिकिड़ो बचो आहे। कहिड़ो ॿुधाई छो न। कातिल मां कातिल तुझे पुत्र जो मां कातिल तुझे अचे ही हथियार वठ मूंखे मारे पंहिंजे पुट जो बि पलाव पूरो कर मूंखे हमेशा जे लाइ गुनाहनि खां आज़ाद करे छॾ। अचे मार मूंखे में खबर तो तू मुझे पूरे जो आते लानी पर कोई भी खुद की माफ के मुझे मुझे माफ न कर एक खूनी के माफ न कर अम्मा मुझे मार मुझे मारी छोड़ दी मुझे खन या जान के मुझे माफ न कर तू तो के चियो तो वो तो के माफ क्यों पर मां पंजे बाज करते रहे कहीं भी माफ न करना
कोनी मरिया पर मुझे भाजो प्लान पूरो कोने थींदो प्लान पूरो मुखे हेरे तो तोते आहे तू माफ थी करे जे पुट जे खुनी के माफ करे छडियो महान कारण में पेरी इंसान तनाया जे माफ करे छडियो जे लाल मीन पंहिंजे प्यारे जे गले जी जबान वारी खे भी माफ करे छडियो कात बेवही पंहिंजे रत जे रिश्ते जी हुन करण वारन खे माफ करे छडियो ही मां हुसैन पंहिंजे राह रखण वारे हुन खे माफ करे छडियो छकरे मुंहिंजी मां पंहिंजे रसूल जो फरमान मनी पंहिंजे पुट जे कातिल खे माफ करा त कहिड़ी क़यामत अची वई जेकॾहिं हिकु खून माफ करण सां इंसान जो कातिल सही राह ते थो अचे त सदो महान को कोन्हे जेकॾहिं तो पंहिंजे पुट जे खून जो सौदो करे छॾियो आहे त पोइ हिनखे चओ हितां हलियो वञे मां हितां हलियो वञे अञा एतिरा असां लावार सना आहियूं असांजे घर जो चौकीदार थी वेठो आहे बस पुट तू वञ असांजो बाग असां सां तू वञ पुट वञ ओम जी जलम मुझे मथे ते ममता जी छांव करे वो ममता जी छांव मुखो न कर मुखो ममता जी छांव ममता जी छांव रण दे ओम जी जलम मुखे तो कठी बाहर तत्तल उस समय मथे उगाड़ो छड़े धीरे पाजे न पुट के बराबर तो जो कर्ज उन वक्त आई मुदे रखो जैसी इन सिसी में सहा मां इन घर में न सही पर घर का बाहर रही करेगी वे धूह रही कंडा उड़ दौड़ा तो जगह न घर के नुकसान था पहुंचे वे धूह रही कंडा लुड़ दौड़ा तो अमड़े ओ मुझे सिकी लती बहन तमाम नहीं की चलो कोसो वाह न लगी हमेशा सुखी रहो मोला का दूध आबाद न दो मावनाथ अल्लाह हाफिज जख्म सीने ते सजायो करे काडे थो वनी ही ज़ाहिरी जख्म उन्हनि जख्मनि जे अॻियां कुछ भी ना साइमा कुछ भी ना जेके जख्म मुझे अंदर में नासूर पड़जी आ मुंह हिक माउ खां उन जो जवान पुट एक जवान भेड़ खां उन जो भाव खसियो आई अलाए केतिरियूं झोलियूं मूं खाली कई हूंदियूं जिन जे आहुनि सिसकियुनि मुंहिंजे अंदर जो
सुकून खसे छॾियो आहे साईं। मां मरण थो चाहियां। जेकॾहिं तूं पंहिंजो पाण खे कुझु करे छॾियो त मासी हाजरा भेण फरज़ाना जो छा थींदो? हाणे छॾ खणी ज़िद खे, हल त हलूं। हाणे हल बि। मुंहिंजी मिठी अम्मा, तूं परेशान न थी। रब वॾो आहे, का न का वार ज़रूर कंदो। असांजे वाहर करण वारे खे त तूं कढी छॾियो घरां। असांजे शहर खां सवा केरु आहे हिते? अम्मा, उन खूनी शहर जो नालो मुंहिंजे अॻियां न वठंदी कर। वो मुंहिंजे भाउ जो कातिल आहे। तूं अञा हुनखे सम्झी नहीं सघी। मुंहिंजे पुट जे खून जो हू कफ़ारो अदा कंदो आयो आहे। उन जे ई करे तोखे मूंखे ज़िंदगी मिली आहे। न त अकबर खान जा पालतू कुत्ता तोखे मूंखे ज़िंदा न छॾींदा। अदिया जा मां ॿुधी आयो आहियां त सिजावल खान ऐं जा फालतू कुत्ता हिन हवेली ते कब्ज़ो करण था चाहिनि। बहितर इहो आहे हितां निकिरी हलूं, किथे बि पनाह वठूं। पर अदा अम्मा, चाचो सही तो चवे। हलो बाबा, देर न कयो, अचो अचो अचो। जल्दी कर बाबा। अच्छा ओ मुझो जानी थव जहाद में, ओ मुझो जानी थव जहाद में, ओ मोहन पल वारो जमालो, ओ मुझो खटी आयो खैर सा, ओ जेको रोड़िया वारिया पुलते, ओ जेको सकर वारिया पुलते, ओ जेजा दिल द दिल बंदला, ओ जेजू अखियूं रब रखियूं हनी, ओ जेजा पैर पंज सेरला, अदा बंदला। मरी रियासी शेर खां बचासी तुम्हारी सामू से जावल। अदा मुझो ॾिठो कहिड़ी ॻाल्हि ता, भाऊ तव्हां हलो सभई मेर थी, ओ मूंखे रुटल पर जाए ॾियो, ऐं अलाए छा ते रुसी वियो बा। यार वञी डांसूं कंदा यार, वाह जो डांस आहे, मां बि नचा। हाय हाय हाय, मां बि डांस कयां, वॾो मज़ो हवा हो बन मां आहे। ओ मूंसां कॾहिं न हो रुसंदो, ओ मुंहिंजो जमालो जतन सां, ओ जेको सकर वारी पुल ते। बहरहाल इहो त सॼो सही थियो, पर इहा ॼञ वञे काॾे थी यार। वञ घोट बि वाह जो आहिनि, जहिड़ियूं बागड़ी जूं कुतियूं बीठियूं आहिनि। ओ मुंहिंजो जमालो जतन सां, ओ कॾहिं ख़ैर पुरको हलंदो, अदा मूंसां रुटल पर थी पवे, ओ भाऊ छा ते अलाए रुसी वियो, ओ मुंहं न भल मूंखे परचाए ॾे, ओ मुंहिंजो जानी तो जहाद में। भॼी जान छॾा, ॾिसे न इहो सिजावल चवे त गाॾे जे अॻियां नचंदो अच। कम थी विया सफ़ा गहवा, पर घोट बि वाह जो आहिनि, ॿिन्ही खे पोयां नंबर प्लेटूं ई कोन्हनि। ओ मुंहिंजो जानी तो जहाद में, अदा तूं त ढोलक वारा ख़ुशियूं दे, ओ इहो कुर्बान वारो जमालो, अदा तूं त बाजे वारा ख़ुशियूं दे, ओ फरीदण वारो जमालो, ओ तूं त
जानी हुस्न में जोर आहे मुझो जानी पोपरी केर आहीं किथां आहीं मां उन शेर जी गुलाम आहियां जे तव्हां जे रातुनि जूं निंड्रूं हराम करे छॾियूं आहिनि पो इते रखीस न सुणा साईं पो हल त तोखे बि ॼारायूं लाऊं त मां लहंदसि शेर सां उहे बि तुंहिंजे मौत ते इहो तुंहिंजो ख्वाब आ मिठड़ी इहो तुंहिंजो ख्वाब कॾहिं बि पूरो कोन थींदो मां तोखे कुंवार बणाईंदुसि पर पंहिंजे हिन मिठड़े मासात जी मासात कीअं कम वणी इहो बुरबली वणे वाह मासात वाह हेड़ी हुस्न जी देवी खे तूं बुरबली था चई हिन सां शादी न कंदुमि त बाक़ी कंसां कंदुमि त वो ॿुधी छॾ मुंहिंजो बि तोसां वाइदो आहे जेकॾहिं तूं शेर खां बची वई त मां हिन तुंहिंजे मासात सां लाऊं लहण जे लाइ तयारु आहियां त पोइ शेर जो सिर लुणे तोखे शादीअ में तोहफ़ो ॾींदुसि इंतज़ार कजांइ हा इंतज़ार रहंदो तुंहिंजे मौत जो त पोइ इहो फ़ैसिलो अॼु ई थींदो केर थो घोट थिए ऐं कंहिंजो थो जनाज़ो खॼे सिजावल जंहिंखे बि पंहिंजी अख ॾसींदो आहे उन खां ज़िंदगी खसींदो आहे जोड़े छा त शादाइनि जी लोड आहे भले भले हली पओ अलाए छा ते रुसी वियो बा तव्हां हलो सभई मेरती मूंखे रुटल पर चाहे ॾियो कॾहिं न हो रुसंदो ओ मुंहिंजो जमालो जतन सां ओ जेको सकर वारी पुल ते ओ मुंहिंजो भाई वॾी का तकड़ी है तो थी मां बेज़ार है इनखे पाण असां न वठो पई अची हलिया पैर भरे हलिया पैर भरे हलिया अखड़ियूं आतियूं पाइन झातियूं पाइन झातियूं पाइन झातियूं पाइन सजावल खान असांजो रस्तो न रोक इन्हनि बेसहारनि जो सहारो मां आहियां कन खोले ॿुध मां तोखे अॼु का बि बेगर्ती करण कोन ॾींदुसि भले असां वॾा बेगैरतो तूं वॾो गैरत वारो आहीं गैरत वारा कम थो करी अरे हेॾे इज़त वारो कम त मां करण पियो अचां हवेलीअ मां कुंवार वठण पियो अचां पर तव्हां पाण निकिरी आया
यो इज्जत वारन जो कम हां बुधा अरे वठो न पड़े चाचा करे जाके अदे मासी मासी होरे धीनेला ये घोट बोया वठिया इस पसंद तई केड़ो न बिन मा घोट तो देवने तो तू छा तो समझी त बिन औरतन ते जुल्म करे तू बहादुरन में नालो लिखाइले मैं कदे भी ने कि पंजे सुने रब ते यकीन है ओ अल्लाह ये छा करती किंजी तस्वीरा अरे चली चली हे भाग फोटो अरे ओ सूबेदार शहबाज खान जो फोटड़ू खयो थी वती इहो दाबो जणना त सूबेदार जी मां भेण आया अदल मुंजो 14 जो चंड्रवा भेनर भले भले ही ताणे चंड रहो ही ना है हे त टुटल तारो आ भोरा भोरा थियो ही हाणे केड़े कम जो मां सादा पोइ न के भोरा भोरा करीस न अरे ओ यजीद जय मां जो यकीन रब ते हुजे जे भेण जी दुआ भावना हुजे उहा रद्द नाहे थींदी नाहे रद्द थींदी इहा मां हिन शहीद जी मां वा ऐं शहीद मरदा नाहिनि मां शेर जे रूप में ये समझ त हिन जो पुट शहीद शहबाज आया शहबाज अच्छा त तू हिननि जो सहारो छिनी ऐं सहारो ॾियण वारो अरे सुठो थियो जो तूं हिते पुॼी वए हाणे मूंखे घणी महिनत कान करणी पवंदी सिजावल खान जंहिंखे बि अखि न थींदो आहे उन खां पंहिंजी ज़िंदगी कसींदो आहे सुठो थियो जो मुंहिंजे हूंदे हिन ॻोठ में ज़ाहिर थिए हाणे तोखे मारण खां पोइ इहो खुद ॻोल्हे ई वेंदो ऐं मुंहिंजी हिन मिठड़ी जीजल मां ऐं मुंहिंजी हिन दिलेर भेण जो मुंहिंजे हूंदे ई रस्तो साफ़ थी वेंदो तो जड़े पलीत ऐं यज़ीद दुश्मन खां अरे वाणी ताई तेली के जाए घणो गोन न कर मां गोत आहीं ए ओंदो छमो बमन लगे मदीना तो हां हां तव्हां हिते हुजिजो मां शेर सां गॾिजी उन्हनि कमीननि खे मुंहुं तोड़ियां
जमाल हो अरे ॻाल्हि शादी में नचे थो अरे ऐं तव्हांजी शादी आहे मां छा जे लाइ थो नचां अरे कई ॻाल्हि ॿुध नचो पिया था छा अरे कहिड़ी तव्हां पुठी उथारी आहे हो जमालो वेहो त लाऊं जाए ॻाल्हि ॿुध तव्हां घोट आहियो छा ॻाल्हि घोट आहियो ॾाढो मोड़ चयो तो असांजा वॾा छा आहिनि असां तुंहिंजा ठाहींदासीं अच्छा तुंहिंजा अरे छा कयो अरे को मां घोट आहियां छो मुंहिंजा फ़ाइदो छा अरे हिकु छा था अरे असांजा वॾा अरे अरे बाबा नहीं बाबा अरे पकड़ो आजो गोगड़वा खाईदारी मुके किड़ी खबर पाती पोजो हलो मोती दा हलाऊं गिदू उते घट में घट मानी तो मिलदी आ अदी बड़ क्वार
लॻो पियो आहे हिन जे साम्हूं वेंदुमि त मुंहिंजो बि हाल मासात जहिड़ो कंदो हितां निकिरणु खपे वरी चो पुट अम्मा मुझे मिठड़ी अम्मा तोके कुछ भी न थींदो पुट तोके कुछ भी न थींदो हिकु पुट खे विञायो पर ॿिए पुट खे विञाइण कोन ईंदसि मुझे माफ कर पापा मुझे माफ कर चाची एक दफो भी है चो हाँ चो ना बाजो थी ना मुझे दिलेर भेण तो वही हथ हमेशा हमेशा जे लाइ एक भाउ जो एक भेण जे मथे ते रहंदो ही हथ हमेशा हमेशा जे लाइ अमड़ ऐं तुंहिंजे मथे ते रहंदो सदाई खुश रह आई के नाले जे अॻियां महरूम थो लिखजे महरूम भरे ॾींदुसि तूं छो थो परेशान थी अहिड़ी ॻाल्हि ई कान्हे पंज मां भरे ॾींदुसि तूं जेको आहे
चौधरी साहब हाँ सही बाबा तो ना क्या है हम जयराम के दारे जयराम कई दफ़ा अदा जयराम ॾिस असां महिनत था कयूं ॾींहुं हुजे गर्मी हुजे राति हुजे ऊंदहि हुजे असां महिनत था कयूं चाहे मां सां न लाणी थिए पूरो थई हाणे फजरी चा आर्टिस्ट कहिड़ा जेके रीटेक घणा कया आहिनि रंग पिया ॾिठा साईं पहिरियां त असांजो प्रोड्यूसर जेको आहे चौधरी असगर साईं उहो त बाबा ईअं सम्झ रीटेकनि खां घटाए कोन को हा वरी जेॾी महिल पाण रीटेक नथो जे डायलॉग नथा अचनि हा पोइ वठंदासीं वरी ॿियो केरु ग़रीब हुजे थो न रीटेक बाबा उन ते चढ़ाई थो करे साईं न बाबा रीटेक ॾेई कोन थो मां ग़लति चयो जेको कुझु थियो इहो सभु भोग मज़ाक हुई सभिनी सुठो कमु कयो आहे इंशाल्लाह तव्हां फिल्म ॾिसो साईं मां फिल्म जे डायरेक्टर खे पंहिंजा लथल हार पाराईंदुसि महिरबानी